ہم کریں گے ہر مظلوم کی حمایت۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم، میں ہوں حرین فاطمہ اور آپ دیکھ رہے ہیں حمایتی نیوز HD چینل۔ نظر ڈالتے ہیں آج کی اہم خبروں پر۔ حاکم علی دل کی رپورٹ۔ کراچی ملیر شادی خانہ آبادی حمایتی خاندان کی خوشیوں بھری تقریب۔ کراچی کے علاقے شالتی ٹاؤن میں واقع ایک معروف شادی ہال میں حمایتی خاندان کی 2 شادیاں بیک وقت انجام پائیں، جن میں آچار حمایتی اور کریم بخش حمایتی کے فرزند رحیم بخش حمایتی اور رب نواز حمایتی کا نکاح انجام پایا۔ یہ خوشیوں بھری تقریب کراچی کے معروف شالتی شادی ہال میں منعقد ہوئی، جس میں تمام برادری نے بھرپور شرکت کی۔ اس موقع پر وڈیرا غلام حسین ڈل گھوڑا باری والے نے حمایتی نیوز سے خصوصی گفتگو کرتے ہوئے تمام مہمانوں کا شکریہ ادا کیا جو دور دراز سے شادی کی خوشیوں میں شریک ہوئے۔ تقریب میں نمایاں شخصیات میں وڈیرا عبداللہ حمایتی، امیر بخش حمایتی مکی والے، نور نواز حمایتی، کامریڈ نواز حمایتی، لقمان حمایتی، احمد حمایتی سمیت غلام حسین ڈل گھوڑا باری کے برادران شامل۔ اس شادی کی تقریب میں خوشگوار ماحول، پرتکلف خانوں، روایتی ثقافت کی خوبصورت جھلک کے ساتھ مکمل ہوئی۔ جی میں ہوں اکمل ڈل، آپ دیکھ رہے ہو حمایتی نیوز۔ ابھی میں موجود ہوں رشید المباری شالتی ٹاؤن درخشال ہال کے اندر موجود ہوں۔ تو آج بہت آچار حمایتی کے کنڈی والے کا رحمداد کی شادی ہو رہی ہے۔ آج میں اس پروگرام میں موجود ہوں اور میرا کیمرہ مین ہو سکا ہے بالکل یہاں شادی ہال کے اندر تمام دور سے یہاں کے لوگ آئے ہیں، ٹھٹھا کے بھی آئے ہیں، گھوڑا پاری کے، ساکروں کے، اور یہاں ماشاءاللہ حمایتی ایک گوٹ ہے وہ بھی بہت بڑا ہے، تو یہاں موجود ہے۔ زیادہ آج گوٹ سے رائے لیتے ہیں تو اس کا کیا کہنا ہے؟ صحیح، السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ نالو صاحب رحیم بخش، والد جو آچار خان۔ تو رحیم بخش حمایتی صاحب آج تمام ماشاءاللہ نئی گاڑی کی زندگی جو سفر کرے رہا ہے، تو آج کتنی خوشی محسوس تھے پئی تمہاں کے؟ ڈاڈی خوشی میں۔ ہاں تو چھا چل رہے ہیں اصل چینل کے حوالے سے؟ جی اصل چینل کے حوالے سے چھا پیغام ڈیئण चाहियो था जो नई नस्ल जे लाइ ईअं ई शादियूं थींदियूं रहनि अमन अमान सां, ऐं अॻिते तव्हां ॻाल्हायो न। जी जी छा ॻाल्हि आहे? हा ही पासे में छा आहे? केरु आहे? भाउ जो पुटु आहे। भाउ पुटु, नालो छा आहे? रबनवाज। रबनवाज। जी ही केरु आयार आहे या ही बि घोट आहे? कोई घोट आहे। ही बि घोट आहे? जी हा। तुंहिंजो नालो छा आहे? रबनवाज। रबनवाज। त वालिद जो? करीम बख्श। करीम बख्श। तो अॼु तव्हांखे शादी जो माशाल्लाह हार भी पियो आहे, नई ज़िंदगी जी इब्तिदा करे रहिया आहियो, तो कितनी खुशी महसूस थी थे? ॾाढी खुशी भी महसूस। अस्सलाम वालेकुम। सबसे पहले हम शुक्रगुजार हैं हिमायती न्यूज़ HD चैनल के। ये हमारी बिरादरी की शादी है आचार हिमायती के बेटे की। हम तमाम जो मेहमान आए हैं उनके शुक्रगुजार हैं और हम तमाम दिल की गहराइयों से इनको मुबारकबाद दूल्हों को देते हैं और इनके वालिदैन को मुबारकबाद देते हैं, और हिमायती न्यूज़ चैनल के बहुत शुक्रगुजार हैं जो यहाँ आए और हमारी कवरेज दी। बहुत बहुत शुक्रिया। बहुत सही। तव्हांखे सभिनी खे मुबारकबाद हुजे। असांजे चाचे पुट जी शादी आहे, तव्हांखे मुबारक हुजे। अव्हांजो भाइटियो आहे ऐं अव्हां हमेशह हक़ जी आवाज़ खणो था, ऐं हिमायती न्यूज़ तमामु पहिरियों नंबर ते आहे जेकी हक़ ऐं सचाई ते ॻाल्हाए थी ऐं सच बयानु करे थी। असांखे फ़ख़्रु आहे कि हिकिड़ी हक़ जे चैनल हिते बेस कॉलोनी अंदर कैटल कॉलोनी बल्कि हाणे पूरी कराचीअ में इहा हक़ जी आवाज़ बुलंद कंदी हिमायती न्यूज़। मेहरबानी, शुक्रिया अदा। एक भाईचारी ऐसा एक रिश्ता है तो वो टूटने से भी नहीं टूटता। तो मेरे साथ वडेरा गुलाम हुसैन दल घोड़ा पाड़ी वाला यहाँ मौजूद है। उससे ज़्यादा रह लेते हैं कि ये प्रोग्राम की और हाल की सरपरस्ती भी करता रहा और मेहमानों को रोटियां भी खिलाता रहा, बैठा के देखभाली भी करता रहा। वडेरा गुलाम हुसैन दल जो घोड़ा पाड़ी वाले उससे ज़्यादा रह लेते हैं। वालेकुम सलाम भाई साहब, अल्हम्दुलिल्लाह शुक्र है। तमाम आयल मेहमान जो बेहद शुक्रगुजार आहियां जो असांजे हिन पिंडाल में अची असांजे हिन काज के मान मथां ॾिनो आहे ऐं असां में अलाह साईं सदाईं इहे ख़ुशियूं आबाद करे। ही भत ही काज माना असांजे लाइ हिकिड़ी नेमत शइ आहे। अलाह कंदो त इंशाअल्लाह अहिड़ियूं ख़ुशियूं ऐं नेमतूं थींदियूं रहनि ऐं कुल मुस्लमाननि जे लाइ इहा ई आहे त अलाह करे अहिड़ियूं ख़ुशियूं ऐं अहिड़ियूं आबादियूं थींदियूं रहनि। ऐं बेहद शुक्रगुज़ार आहियां थी कि असांजा आयल महिमान आहिनि उन्हनि जो बेहद शुक्रगुज़ार आहियां। अल्हम्दुलिल्लाह शुक्र आहे। अस्सलाम वालेकुम। अब तक के लिए इतना ही। मजीद खबरों और अपडेट से बाखबर रहने के लिए देखते रहें हिमायती न्यूज़ HD चैनल।